ए जी सुनी ना। हम मुकेश सिंह आज फिर से रोज सबके स्वागत करता नहीं रोवे सबके यूट्यूब चैनल अंग्रेजी भैया में। और साथ ही साथ ये दिवाली महापर्व के एक दिन पहले यानी एडवांस में रोवा सबके बहुत सारा बधाई और हार्दिक शुभकामना। आज बात कही जाए ये दिवाली के कुछ डीप कंसेप्ट और सीक्रेट के बारे में। हमने क्या बचपन से ही सुना रहा बानी सब दूगो प्रसंग दिवाली के पीछे ओकरा मनावे के कारण ओकरा अलावा भी कुछ सीक्रेट में जुड़ल बैठे। दिवाली के मतलब ही होला दीप के त्योहार प्लस ही दिवाली जो पर्व दिल वाली के हो मतलब दिल वाला के एमे दिल बड़ा करके काम करे के रहेला। साल भर की कमाई के कुछ छोटा हिस्सा खुशी बांटे के लिए यूज करी जाला। खुद हमनी खुश बानी सा बाय डिफॉल्ट हमनी अमीरे पैदा भइल बानी सा। गरीबी के रोना ये हमनी हियावा से रोल जाला। हियावा से ऊपर वाला हमनी के सूरा अरबपति बना गइल। अरबपति एगो किडनिया हमनी के करोड़ों के बाटे एगो छोटा ऑर्गन्स। एकरा पीछे देखी ना जोड़ ली हिसाब अरबों खरबों के संपत्ति हमनी लेके घूमता नहीं सो। और ये अब रोना बंद करेंगे। हमने क्या करेंगे कि अपना घरे तो मनते बाटे दिवाली में खूब अच्छा से मनाओ नहीं सो, लेकिन आजू बाजू भी थोड़ा देखे के कि का कोनो लइका हमनी के छुप के देखा था का मिठाई खाई। हमने जो मिठाइया खाई जाता हमनी के लइका जब खाता रहा का वो कोनो लइका छुप के देखा था का और उ कागजवा फेंकला के बाद लेके चाटता का। तो एगो हमने के ज्यादा ना हम कंजूसे आदमी रही हम कंजूस अब बड़ा हमरो कथनी करने में बहुत के अंतर रहल बाटे। और बचपन देखे हम तो बड़ा ही बेईमानी से गुजरल बा। हमार दादी सब मिठाई जोन भी खाए पी के आइटम होके सबके बंटवारा कर देस अपनो खा जाए और लड़का से झगड़ा करके छिन छिन के ओकनियो इस बार खा जाए। लेकिन अब बदले के कोशिश करे के बाटे हम अपना के बहुत ही बदलता नहीं और कोशिश हमने के कल जाओ कि सबके मिलजुल के ये काम करे के तब तक जब तक अपन देश में पूरा तरह से गरीबी ना खत्म हो जाए और बेरोजगारी ना खत्म हो जाए, ताकि सब लोग दो पैसा कमा के अपन त्योहार खुद से मना सके। देश में काम चल रहा बटे ओकरा पीछे चलता देश आगे बढ़ता है। लेकिन कुछ दिन खातिर हमने की जिम्मेदारी ले ले हमने का जो मिठाई ले आवल जाए लक्ष्मी के चढ़ावल जाए। अब देखी एगो यहाँ सीक्रेट कितना बड़का सिक्योर बटे। हमने लक्ष्मी जी के पूजा कल जाला काहे खातिर कि लक्ष्मी जी धन के दाता हुई बांटे ली यही से। अगर वो खाली अपना लड़का खातिर अपना खातिर बचा के रखल रहते केहू ना पूछी उनका के तो खुद के धन के भंडार उनका लगे रहे ओकर कुछ हिस्सा जरूरतमंद के बांटस उहे काम हमने उनकर संतान हो अगर उनकर संतान हो तब तो उनका पूजता नहीं सो उनकर भक्त है तो हमने की जिम्मेदारी बा उनका कमवा के आगे बढ़ावल अपना कमाई के अपना परिवार खातिर मनावल जाता उनमें से कुछ छोट हिस्सा कंजूसी के तौर पे हम कंजूसे आदमी है ओकरा हिसाब से वो फॉर्मूला बताओ दे जौन पानी प्रसाद जो भी मिठाई जो भी पटाखा आवत हटे ओकर छोट हिस्सा जैसे 10 गो लड्डू आई एगो लड्डू निकाले और लड्डूया के 5 भाग कर दी। एगो लड्डू 10 रुपया 10 के 5 भाग करी 2 रुपया के एगो लड्डू बनल और वो लड्डूया देखी आजू बाजू कि का हमनी के लइकवा जब लड्डूया खाता रसो उ लड्डूया कौन लइका छुप के देखता का ओकर मुंह में ओकरा लालसा होता कि हमरो काश मिली। ओकरा पीछे कारण का बा या बहुत सारा लइका के ओकनी के मम्मी पापा ही बचपन में गुजर गइल बा केहू नहीं के ओकनी के जैसे तैसे जिंदगी चलावता या फिर बढ़लो बाड़न कोनो काम के नहीं खन बहुत ज्यादा गरीबी बाटे पैसा के तौर पे ओकरा खातिर एगो लड्डूया के 5 भाग करी 2 रुपए के एगो लड्डू पड़ल और ओकरा के धीरे से ले जाके ओकर मुंह मीठा कर दी और ओकरा मन में भी खुशी के उफान भरी। यह दिवाली के असली मतलब बा। ई काम हमनी के तबे तो करे के बाद जब तक पूरा देश सुशिक्षित और स्वरोजगार पे निर्भर ना हो जाए। और साथ ही साथ हो सके तो आजू बाजू
ज्यादा से ज्यादा खुशियां जो मानो शेयर करे के, ये खुशी पैसा के ना। कहीं अब ठंडी का मौसम चालू होता तो देखे के कि कहीं जो हमनी के बचाल के कपड़ा बानू वो यूजलेस बाटे, हमनी के साफ ही बना दिया जाता, कचरा साफ कर जाता, वो कपड़ा बचा के अब वो लेके सके बांध दे के। हो सकता कोनो बुजुर्ग आदमी ओकरा लगे बैठे के बतियाए के नहीं है, काफी बेड पर ओकर जिंदगी बीतता, वहां बैठ के तो 10 मिनट बतिया लेवे के, ताकि ओकरा भी हिम्मत बढ़े और उमें तो कुछ लागे के नहीं खेल, के खाली टाइम इन्वेस्ट करे के बाद 10 मिनट बतियाई, ओकरा लागे कि हमरो केहू बाटे। कोनो लइका कोनो लइकी ओकरा लागता कि हमर भाई नहीं कि हमरा ओकरा भाई बन जाई, गले मिली, ओकरा से सपोर्ट करी के रे हम बाने नु ऊपर वाला भेजले बा, यही सब काम करते नमी का। ठीक बा, एकरा हिसाब से खूब खुशी बाटे के। अब प्लस एगो लड्डुइया अगर परमिशन मिल जाए नु, बिना परमिशन के ना तो मार दियो से गोली बॉर्डरवा पर। परमिशन अगर मिलत बाटे तो बॉर्डरवा पर जो लइको बा धूप में अब बारिश में भीजता रहन, हमनी अगर भाई हो सो, हमनी अगर भाई हो सो, ओकनी खातिर एगो लड्डू पहुंचावला के काम बाटे। एकरा हिसाब से हमनी के दिवाली मनावे के, दिवाली एकदम सुपर सक्सेसफुल दिवाली हुई। एकरा के बनाही के बाटे सुपर सक्सेसफुल। खाली अपने तो खात रह जाता, हमनी के सालों भर खाई जाता, तो वो ससुर आज तो कोनो खास फर्क ना पड़ल, लेकिन कम से कम त्योहारवा के मौका पर एगो लड्डू के 5 भाग क के एकदम सस्ता लड्डू, उ लइकवा लड्डू के भाव नहीं कैसे जानत, ओकनी के उ एगो लड्डू खिया दिए नु, ओकनी खातिर करोड़ों के लड्डू बाटे। एकरा हिसाब से दिवाली मनावे के सब जय जय होई, जय जय। क्या तो धन बांटला से घटेला ना, लुटावला से घटेला, लुटावला से। यार ऑर्केस्ट्रा में 500 2000 ले कमरिया पर ओसे घटेला। ई जौन बाटे ऐसे खुशी बांटला से ऊपर वाला सब देखेलन, छप्पर पाके देवलन, कई बार तो बिना देवे वाला के भी दे देवलन, उसे दूरा लेके मिस यूज करल सो, उल्टा सीधा काम करिए से, यही से बर्बाद हो जाला सब। हमनी को नहीं करे के, जौन भी आवता थे उनके आशीर्वाद से आवता, और उनको एगो माध्यम बन के, एगो चेला बन के, लक्ष्मी जी के एगो सपूत बन के, आ एगो भक्त बन के छोट छोट काम करेगे। ये खुशी बढ़ी, खुशी बटी, आ यूनिवर्सल रूल एगो काम करेला, जितना बांटल जाई ससुरा कंपाउंड इंटरेस्ट, कंपाउंड इफेक्ट पर काम करेला। गुरुत्वाकर्षण से भी खतरनाक नियम हो, जितना जाई वो तो चौगुना 5 गुना रिटर्न होके आई, और उतने सब चीज बढ़ी, धनुओ बढ़ी, खुशियों बढ़ी। ठीक बा, हम आशा करता नहीं कि सब केहू मिल के दिवाली के एकदम सुपर सक्सेसफुल दिवाली बनाओगे, सुपर सक्सेसफुल। अब देखी यहाँ देखे लो कि वो आंकड़ा के भी थोड़ा सा कंफ्यूजन हो गई हुई। 94K ये चैनल पर 94 बा, तो डिजिटल कैलकुलेशन करे में रुआ, इलेक्ट्रॉनिक कैलकुलेशन तो 94, लेकिन हम जानते नहीं रोल भी 1K का बराबर बनी, 1K। ठीक बा नु, और वही से इमोशनल कैलकुलेटर में, इमोशनल कैलकुलेटर एमए 94K डेटा आवत है। जब वो डेटा के, जब इलेक्ट्रॉनिक डेटा के जब इमोशनल डेटा में कन्वर्ट किया जाता है 94K आवता है, 94K। तो वो लोग एगो 94 एगो 1K के बराबर बनी, 1000 सब्सक्राइबर होगा। इतना बड़का हमारे फैमिली बाटे, इमोशनल डेटा के अनुसार उन्हें कम नहीं सो। अब बहुत जल्दी आशा कल जाता कि हमने के वो से भी भयंकर फैमिली बनी, अब मिलजुल के सीखल जाई और सिखावल जाई, एकदम क्रांति लाओ जाए, क्रांति आई, क्रांति सब जगह खुशी बांटी, खुशी। ओकरा खाली पैसा खाता में पैसा बांटे तो भगवान जो देता नु तो बांटी, भगवान के शरीर दरबार नु एगो स्माइल तो बांट सकल जाता नु, बांटी ना। देखी कौन लइका रोता टे, बुलाई ओकरा के गले लगाई, अरे हम बानी तोरा खातिर। कौन ना कौन जन्म के हमनी के रिश्ता रहल बा, सब के हम सब के एके जगह सुनल बानी सो, ओही परमात्मा के सब उदय सो भेज दे बड़ा। ई हम आगे मारो में लड़ता नहीं सब, मारता नहीं सब, और रुआवता नहीं सब, ना ना पकड़ी ओकरा के, ए तोरा क्यों नहीं के, हम बानी सुरा, हम बानी, चल बोल तोरा का चाहिए। लेकिन हाँ उठपटांग ना, ओकरा जो जरूरत बाटे जौना से कि ओकर लाइफ ट्रांसफॉर्म होखे वाला बा, उ काम करेगा बाटे। ठीक बा, चलिए मिलजुल के मनावे ना, धांसू दिवाली, सुपर सक्सेसफुल दिवाली। जय हो।